वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक एंड चैनल को सब्सक्राइब कीजिए। गणपति व्रत कथा। व्रत विधि। आ व्रत भादरवा सुद चौथना दिवसे करवामां आवे छे। सुख, शांति, समृद्धि अने संतान प्राप्ति माटे आ व्रत थाय छे। सवारे स्नान करी चंपधातुनी गणपतिनी मूर्ति बनावी तेनी स्थापना अने पूजा करवी। आ दिवसे उपवास करवो। व्रत करनारे रात्रे चंद्र दर्शन करवाथी कलंक लागे छे। भगवान श्रीकृष्णे पोताना पर लागेलुं कलंक दूर करवा आ व्रत करेलुं। व्रतना बीजा दिवसे गणपतिनी मूर्तिने जळमां पधरावी देवी। व्रत कथा। एक दिवस गणपति महाराज रिद्धिं सिद्धि सहित आकाश मार्गे कैलाश तरफ जवा निकळ्या। रस्तामां चंद्रलोक आतां चंद्रए गणपतिने जोया। गणपतिनुं मुख अने पेट जोईने चंद्र खड़खड़ाट हसवा लाग्या अने तेनी मश्करी करवा लाग्या। आथी गणपतिने चंद्र पर खूब गुस्से थई गया अने तेने श्राप आपता बोल्या, चंद्र, तुम खूब रूपाळो छे, एनी ना नथी, पण एथी अभिमानमां आवी जई अन्यनी मश्करी न कराय। आजे ते मारी मश्करी करी छे माटे हुं तने श्राप आपुं छुं के आजे एटले के भादरवा सुद चौथना दिवसे कोई तारी सामुं नहीं जुए अने कदाच कोई भूले चूके जोशे तो तेना पर अणधारी आफत आवशे। आ सांभळी चंद्र ध्रुजी उठ्या। बे बीकना मार्या कमळमां छुपाई गया। चारेकोर अंधकार छवाता हाहाकार मची गयो। स्वर्गना देवो ब्रह्माजी पासे जई चंद्रना श्रापनुं निवारण पूछवा लाग्या। ब्रह्माजी बोल्या के गणपतिनो श्राप कदी मिथ्या जतो नथी, छतां पण हुं तमने एना निवारणनो उपाय बतावुं छुं। सांभळो, थोड़ा दिवस पछी भादरवो महीनो आवशे। ए महीनामां सुद एकमथी सुद चौथ सुधी चंद्रए ए करवानुं रहेशे के गणपतिनी कोई पण धातुनी के पंचधातुनी मूर्ति बनावी तेनी स्थापना करवी। पछी विधिवत तेनी पूजा करवी। नैवेद्यमां लाडू धरावो। सांजे गणपतिनी मूर्तिने वाजते गाजते नदी कांठे लई जई जळमां पधरावी देवी। आ दिवसे ब्राह्मणोने जमाडी यथायोग्य दान दक्षिणा आपवामां आवे तो गणपति રીઝે અને ચંદ્રને શ્રાપમાંથી મુક્તિ મળે। ભાદરવો મહિના બેસતા જ ચંદ્રએ ગણપતિની સ્થાપના કરી ગણેશ ચોથનું વ્રત કરવા માંડ્યું। ચંદ્રએ વિધિવત પૂજા કરી પ્રાર્થના કરી કે ગજાનન મારાથી ભૂલમાં જે કાંઈ બોલાઈ ગયું હોય તે કૃપા કરીને ભૂલી જાવ અને ક્ષમા કરો। હવે આવી ભૂલ નહીં કરું। તમે દયાળુ છો, કૃપા કીને મને શ્રાપમાંથી મુક્ત કરો। ગણપતિ ચંદ્રની ભક્તિથી ખુશ થયા। તેને દર્શન આપી બોલ્યો, ચંદ્ર તું સંપૂર્ણ શ્રાપમુક્ત તો નહીં થઈ શકે, છતાં હું તારા વ્રતથી ખુશ થઈ શ્રાપ થોડો હળવો કરું છું। જો કોઈ પણ વ્યક્તિ ભાદરવા સુદ બીજના ચંદ્રના દર્શન કરી પછી ચોથના દર્શન કરશે તો તેને કોઈ સંકટ નહીં આવે, પણ ભાદરવા સુદ ચોથના એકમાત્ર દર્શન કરશે તો તેને કલંક લાગશે। વળી આ કલંકને દૂર કરવા માટે કોઈ ગણેશ ચોથનું વ્રત કરશે તો હું તેના પર પ્રસન્ન થઈ તેને સંકટમાંથી મુક્ત કરીશ। હે ગણપતિ દાદા, તમે ચંદ્રને ફળ્યા તેવા સૌને ફળજો।